दोस्तों हींअर ख़ूबसूरत महफ़िल जो ॿियूं कलाम ॿुधंदासीं जंहिंजा ॿोल आहिनि हल न मिठू एॾी लोड करे मुंहिंजी जानिब जीअ जलाई थो। तमामु ख़ूबसूरत कलाम आहे माज़ी जो दोस्तो, जग मशहूरु आहे ऐं जो शाइर आहे चांडियो दोस्तो, वधीक तव्हां रहनुमाई कंदा। दोस्तो हीउ कलाम जेतिरो कैसेट में पेश कयो वियो आहे ओतिरो ई तव्हां अॻियां पेश था कयूं। उस्ताद जलाल चांडी जी यादगार सदाबहार प्राइवेट महफ़िल वॉल्यूम नंबर 23 शमा तव्हां ॿुधी रहिया आहियो शाइर शमन अली मलिक होसपुर कंदकोट वारे जे ताउन सां, जेको उस्ताद जलाल चांडी जो सचो आशिक़ दीवानो ऐं परवानो आहे दोस्तो। इन कलाम जे लाइ असांखे फरमाइश कई आहे शाइर शमन अली मलिक जे पीरी प्यारे दोस्त ग़ुलाम शबीर उर्फ़ बगन ओगाई होसपुर खां। वीडियो खे लाइक कयो, कमेंट्स कयो, दोस्तनि खे शेयर कयो ऐं पंहिंजे चैनल कामरान जानी सिंधी खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। महिरबानी। हसीन ॾिठा हज़ार पर तो जहिड़ो संग दिन न ॾिठो यार हाणे सॼा रोज़ सार दिन भर दरिया करण नदी तूं हबीब तूं तबीब तूं दर्दन जी दवा तूं हबीब तूं तबीब तूं दर्दन जी दवा जान मुझे जी मेरी आज़ार जा अनवार हर साहिब ने शफा दुनिया मरीज़न के अज अजीब छो न हुए सजण सागी जा निया पानी हजार तू महबूब छो मिटा घुराई घुर करे छा खवई छाला भला ऐब अमी के तो मुंह में मोहब्बत था तालब मौला के खरी सच्ची गाल सुन जे निभा सकी तो निभा न तब दिल बरदवा दूंगा बाहू करे आर कजल प्यार सदैव तू सदन तू हलिया हिक बार बिठो मन चार तालब मोला तो नालो मुखारियों का कलाम हल न मिठू है दिलोड करे मुझी जान पहचान जलाई हल न मिठू है दिलोड करे मुझी जान पहचान जान पहचान जलाई हो जान पहचान जलाई हो मुझा छो न गलाई तो हल न मिठू है दिलोड करे मुझी जान पहचान हल न मिठू है दिलोड करे मुझी जान पहचान जलाई। पेशकेश कामरान जानी सिंधी।